नाउ ग्रह या प्लेनेट 9 असां शमसी निज़ाम हिकु तारे, 8 ग्रहनि ऐं बेशुमार नंढनि जिस्मनि जहिड़ो कि जामड़नि ग्रहनि या ड्वार्फ प्लेनेट्स, आसमानी फितनत छिपनि या एस्ट्रॉइड्स ऐं पुछड़ तारनि या कॉमेट्स ते आधारियल आहे। शमसी निज़ाम जी हालत 2006 ईस्वी खां आहे, जॾहिं प्लूटो खे दर्जाबंदी जे लिहाज़ खां शमसी निज़ाम मां ग्रह जे तौर ते ख़ारिज कयो वियो हो। पर फल्कियादान हैरान आहिनि त छा किथे को नओं ग्रह मौजूदु आहे जेको अञा ताईं दरियाफ़्त न थियो आहे ऐं जेको शमसी निज़ाम जे ॿाहिरें हिसनि में लिकियलु आहे। नएं ग्रह नज़रियो या जंहिंखे साइंसदान नओं ग्रह या प्लेनेट 9 सॾींदा आहिनि, वेझड़ाई में हासिल कयल अंगनि अखरनि जी शिकिलनि जी सबबि शिकिल अख़्तियार करे रहियो आहे। उन्हनि अंगनि अखरनि मां उहा ख़बर पवे थी त नेपच्यून ग्रह खां अॻिते मौजूदु कुझु नंढनि जिस्मनि जी मदारवी ख़ासियतुनि जे परताव मां उहो शक पैदा थिए थो ॼण उन्हनि नंढनि जिस्मनि खे शमसी निज़ाम खां ॿाहिरि मौजूदु तमामु घणो मायो रखंदड़ जिस्म जी शकली क़ुवत मुतासिर करे रही आहे। जेतोणीकि साइंसदान उन्हनि अंगनि अखरनि ते अञा ताईं मुतफ़िक़ न आहिनि, पर तंहिं हूंदे बि नएं ग्रह जो नज़रियो हिकु मज़बूत बुनियाद ते बीठल आहे ऐं वधीक साइंसदान इन ख़्याल में तमामु घणी दिलचस्पी ॾेखारे रहिया आहिनि। कुझु साइंसदाननि जो ख़्याल आहे त उते को अहिड़ो जिस्म मौजूदु आहे जंहिंखे असां ॾिसी नथा सघूं ऐं कुझु तहक़ीक़दाननि खे हिकु देवकामत ग्रह जा सबूत पिणु मिलिया आहिनि जेको शमसी निज़ाम खां ॿाहिरि हिकु तमामु घणे डिघे मदार में गर्दिश करे रहियो आहे। फल्कियादान कंप्यूटर सिमुलेशन ऐं रियाज़ी जे ख़ाकनि खे इस्तेमालु कंदे नएं ग्रह जी मौजूदगी जो अंदाज़ो लॻाइण में कामयाबी हासिल कई आहे। जॾहिं हुननि कापियर पटे जी छंछाण कई त हुननि खे शक लॻो त नओं ग्रह मौजूदु आहे। हुननि तहक़ीक़ कई त छा इन्हनि नंढनि जिस्मनि जे मेड़नि खे गॾु रखण लाइ घुर्बल शकली कशिश खे पैदा कंदड़ घणो दूर को जिस्म मौजूदु आहे। तहक़ीक़दाननि उन नज़रिये खे रद्द करे छॾियो छाकाणि त कापियर पटे खे हाणोके वक़्त जे भेट में लॻभॻि 100 भेरा वधीक माउ जी ज़रूरत हूंदी। पर जेकॾहिं नओं ग्रह मौजूदु आहे पोइ उहो हिकु ॿी धरती या सुपर अर्थ जीअं हूंदो जंहिंजी जिसामत धरती जिसामत खां लॻभॻि 5 खां 10 भेरा वधीक हूंदी। उहो ग्रह सिज खां लॻभॻि 400 खां 800 फल्कियाती एकड़ या एस्ट्रोनॉमिकल यूनिट्स जे मुफ़ासिले ते मदार में गर्दिश करे रहियो हूंदो। हिकु फल्कियाती एको लॻभॻि 15 करोड़ किलोमीटरनि जे बराबरि हूंदो आहे। जेकॾहिं सादनि लफ़्ज़नि में बयानु कयो वञे त जेतिरो मुफ़ासिलो प्लूटो ऐं सिज जे विच में आहे, नएं ग्रह ऐं सिज जे विच में उहो मुफ़ासिलो 12 खां 23 भेरा वधीक हूंदो। इन जो मायो प्लूटो जे माए खां 5000 भेरा वधीक हूंदो जेको हिकु हक़ीक़ी ग्रह जे तसवर करण लाइ जिजो हूंदो आहे। तंहिंखां सवाइ फल्कियादान जो ख़्याल आहे त नएं ग्रह खे सिज जे चौधारी हिकु चकर मुकमल करण में 10,000 खां 20,000 सालनि जो अर्सो लॻी सघे थो। असांजे हाणोके वक़्त में मौजूदु हिरफत जे अणाट सबबि एतिरो दूर मौजूदु ग्रह खे ॻोल्हणु तमामु घणो मुश्किल आहे। उनजी सतह खां सिजी रोशनी जी मोट न खाइण सबबि धरती ते मौजूदु बहितरीन दूरबीनूं भी हिन खे ॻोल्हे न सघंदियूं। पर साइंसदाननि खे उमेद आहे त 10 खां 15 सालनि में असां नएं ग्रह खे ॻोल्हण में कामयाब थी वेंदासीं या हिन नज़रिये खे मुकमल तौर ते रद्द करे छॾींदासीं। हिकु नज़रियो उहो बि आहे त थी सघे थो त नओं ग्रह पंहिंजी शुरूआत में हिकु नंढो ब्लैक होल हुजे। हिन ॻाल्हि खे मालूम करण वास्ते त छा उहो ब्लैक होल आहे, साइंसदाननि हिकु नए तरीक़े खे ठाहियो आहे जंहिंमें उहे उन्हनि शोरनि जी ॻोल्हा कंदा जेके उन वक़्तु ख़ारिज थियनि था जॾहिं ब्लैक होल पुछड़ तारनि या आसपास मौजूदु जिस्मनि खे गिड़काए थो। उन्हनि शोलनि जी ॻोल्हा वीरा सी रोबिन नाले रसदगाह जे ज़रिए करे सघिजे थी जेका हिन वक़्तु ॾखण अमेरिका खंड जे मुल्क चिली में तइमीर थी। साइंसदाननि जो ख़्याल आहे जेकॾहिं नओं ग्रह मौजूदु आहे त पोइ उहो तमामु घणो मुबहम ग्रह हूंदो। फल्कियादान उहो तस्लीम कनि था त उहो हंधि जिते नओं ग्रह मौजूदु थी सघे थो उहो लॻभॻि मुकमल तौर ते गैर दरियाफ़्त थियल रहियो आहे। 150 सालनि में पहिरीं भेरो हिन ॻाल्हि जा सबूत मिलिया आहिनि त शमसी निज़ाम जे ग्रहनि जी जांच नामुकमल